नमस्कार भाई लोग और बहनी लोग, आज हम बात करे जा रहल बानी एक खतरनाक बीमारी ब्लड कैंसर यानी खून के कैंसर के बारे में। हमार शरीर के अंदर हड्डी के बीच में एगो नरम हिस्सा होला जेकरा के बोन मैरो कहल जाला। एहिजे खून बनावल जाला। लाल खून के कोशिका शरीर में ऑक्सीजन पहुंचावेला, सफेद कोशिका बीमारी से लड़ेला, अब प्लेटलेट्स खून बहला से रोकल जाला। लेकिन जब बोन मैरो में खराब कोशिका बनल शुरू हो जाला तभी धीरे धीरे ब्लड कैंसर बन जाला। ई खराब कोशिका इतना तेजी से बढ़ेला कि अच्छा कोशिका की जगह ही खा जाला। ए बीमारी के चलते शरीर कमजोर होखे लागेला, आदमी जल्दी थक जाला, बार बार बुखार आवेला, वजन घटे लागेला, नाक या मसूड़ा से खून निकले लागेला, आ छोट चोट पर भी शरीर पर नीला दाग पड़ जाला। डॉक्टर लोग ब्लड टेस्ट, बोन मैरो टेस्ट और स्कैन से ई बीमारी के पता लगावेला। अगर समय पर इलाज शुरू हो जाए तो कई मरीज ठीक भी हो जालन। इलाज में कीमोथेरेपी, रेडिएशन, टारगेट थेरेपी आ कई बेर बोन मैरो ट्रांसप्लांट भी कईल जाला। दोस्तों, शरीर अगर बार बार अजीब संकेत देत होखी तो ओकरा के नजरअंदाज मत करी। समय पर जांच और इलाज जिंदगी बचा सकेला। याद रखी, कैंसर से डरी मत, समय पर लड़ाई शुरू करी। धन्यवाद।